Good morning students. Today we are going to study subject English sound of E. ओके हमने अब तक साउंड ऑफ ए पढ़ा था, लेकिन अब हम साउंड ऑफ ई पढ़ेंगे. ओके साउंड ऑफ ई में ई जी और ई डी. ओके बी ई जी बैग, एल ई जी लैग, पी ई जी पैग, वी ई जी वेग, की ई जी ई डी, बी ई डी बैड, आर ई डी रेड, एल ई डी लैड, एफ ई डी फैब फैड, एन ई डी नेड. ओके ये साउंड ऑफ ई हैं. होमवर्क में सेम एज हमें साउंड ऑफ ई जी और ई डी ही करने हैं.